त लइका हो, आज तुमन ला मैं हा पेपर के तैयारी करने वाला हूँ। सब 100 म 99 मार्क्स लाहा, ठीक है ना? हाँ, मैं अच्छा नानी, हाँ, मैं अच्छा। लाहा ना? हाँ, हाँ। त पढ़े बर तैयार है बेटा हो? हाँ। बेटा ढोलढोल तैयार है ना पढ़े बर? कैसे मंगलू, तैयार है बाबू पढ़े बर? तैयार है। हाँ रे लइका हो। हाँ गुरुजी। सब तैयार है पढ़े बर? हाँ, हाँ, हाँ। चला ता तुमन के हाजिरी लेत हों मैं, हाँ। हाँ। बेटा ढोलढोल। बेटा कार्तिक। हाँ गुरुजी। बेटा समारू। हाँ गुरुजी। बेटा मंगलू। आए हो, आए हो। आए हैं सब कोई? हाँ। पगला कहाँ है रे आज? ए, गुरुजी, ओला देखत रहे ना, तो वो है ना, बाथरूम में हागत रहिस त झांके, त चड्डी ला चिरक के हाग डार रहिस ओही म। त नहीं है तो। चड्डी में चिरक के हाग डार? हाँ, हाँ। अच्छा, लेवा चला ठीक हो, पढ़े लिखे में ओकर दिमागो नहीं सारा के। हाँ, हाँ। तुमन पढ़े बर तैयार है ना? हाँ, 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 तुमन ला आज मैं हा 12वीं कक्षा के बोर्ड तैयारी करवाने वाला हूँ। हाँ, हाँ, मैं पास हूँ, हाँ, गुरुजी, पास हो गए गुरु बेटा? हाँ, हाँ, हाँ। तहूँ पास होबे ना? हाँ। ये नहीं हो कहत लेकिन। हाँ, नहीं होस? हाँ, ठीक है। पढ़े आज धन गारी दे आस रे। तोला असन मारिया मूत मूती डारबे सारा। मत बके करा हो, जानते अच्छा तम कहा सारी हो। पूरा बेइज्जती करके रख देथे वो ढोलढोल के, तो पूरा चड्डी के नारा ला निकाल दे रहिस हे। दादा। हाँ, तेरे चुपचाप रहिथन हन, देखा ना कैसे कराथे। त आज तुमन ला पढ़ाने वाला हूँ मैं। चू, चू। तू आना मत कर गुरुजी, डौडी, डौडी मारिया फेर। यार होशियारी मारा था तू, फेर पढ़ात हन ला। सुना तो मोर बात ला। हाँ, तो सुनावा। मैं कहत रहेंव इंग्लिश में आथे नहीं, choose the correct answer। अच्छा, उसने कहना था तुम्हें। Choose the correct answer। हाँ, choose the correct answer। ये बड़ी अच्छी बात कही आप। Choose the correct। हाँ, चला, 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 वो गुरुजी पढ़ावा। त पेपर में आथे ना 5 नंबर के प्रश्न। हाँ, हाँ, हाँ। त तुमन हई, वो सही आथे ना हई, हाँ। तो ओमा चार ठा ऑप्शन दे रथे। चार ठा, हाँ। एक ठन बिलई कथे का? ना, ना, बिलई नहीं कहे वो, इंग्लिश में लिखा रथे भिलई। भिलई, हाँ, हाँ, जान डारे, वही भिलई, हाँ। अउ वहाँ मुंगरू, मुंगरू नहीं हो, मंगरू। घुंघरू कहिथे का, घुंघरू? हाँ, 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 घुंघरू। घुंघरू चे। त ना, ओला तुहन ना, कैसे करिया बतावंव? हाँ। ऐसे करिया करम ला फरस ले मार जा, जेमा ना आर पार हो जाए, पूरा चिरा जाए पेन से ना, वो दही धरा जाए ओकर। ए, गुरुजी, आन तान कइसे मारे, मारे का? ना हो, ना हो, ओतना थोड़ी का, ओतना तो, देखा, वो सही विकल्प मा ही जहिन हई, हाँ। तो ओमा के चार ठा मा के एक खल कम से एक खल टिक करना रहथे, सही जानत हे ना? हाँ, त हाँ। मस्त बना, हाँ? हाँ। अउ थोड़ा मैडम से डम ला लाइन दे दा, घर जा, हाँ? अउ ना बने लिपस्टिक फेरा में सब जेब में धर के जा, हाँ? अउ मैं पढ़त रहन हई तेकर दई, त ना लिपस्टिक फेरा में सामला ना धर के जा रहा हूँ, बाथरूम में टकरे रहा हूँ। अउ ना ऐसे ऐसे करके लगावा, ऐसे ऐसे करके। कैसे, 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 कैसे? ऐसे ऐसे करके हो। दादा। जाओ, ओती जाओ तो ओती पढ़े जाओ, ओती, हाँ, ओती तो घुचा, ओती घुचा तुम। लाइन मारे बा, हमू ला सिखा दा। लाइन मारे सिखा? हाँ, हाँ। मैं है ना एक झन टूरी ला भारी प्यार करत रहे, पढ़ात रहे। हाँ, मैं सुनना चाहत हूँ तोर प्रेम कहानी ला मैं। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? मैडम है ना, भारी मस्त दिखत हे तो। हाँ, गुरुजी। ऐसे, ऐसे, ऐसे रेंगा ना, हाँ। तो ओकर कनिहा ना लचक, लचक करे। दादा। मोर देखा ना तो दिल है ना, ऐसे, ऐसे करे। पुक, पुक कह देवा है। हाँ, हाँ। हाँ, पुक, पुक। ताहले ओला एक दिन होटल में नाश्ता खवाए लेके जाना। हाँ, हाँ। तो ओला ना 40 रुपया प्लेट वाला नाश्ता खवाए। कै रुपया वाला? 40 रुपया। हाँ, दादा। ताहले ओ हा कहथे कि मोला तीखा लागत हे कहथे। हाँ। ताहले मैं कहे थोड़े चूमे देहे का कहे। ताहले ना मोर दिल भारी बदाल हो गए। हाँ। ताहले घर जाके ना। हाँ, गुरु। कार में गए एकदम स्पीड में बूम, हाँ। बूम कहत। हाँ। ताहले ना सीधा ओकर घर में पूरा हैंडसम बन के। हाँ। ताहले मोर दादा दे रिस ना आईफोन। हाँ। आईफोन ऐसे जेब ले निकाले। हाँ। जानू तुम्हारे लिए आईफोन 13। दादा, महू ला दे दहा नहीं। ताहले ना, उसने तुमन करिया, हाँ। मस्त पेपर में पास हुआ, मस्त पढ़ाओ ना, आज हाँ, मजा आ गया ना। हाँ, हाँ। एकदम। लेकिन वो टूरा ला ना, सिखाई दहा हो, पढ़े बर जाना नहीं तेकरे। मोबाइल ले कोन आ रे? तू मोबाइल धरा का हो? ना, ना, वही टूरा होही। कोन वो टूरा? जिलाघा हा। जिलाघा? हाँ, वो पढ़े नहीं जाना, वो गाड़ी बक दे रहे वो टूरा। गाड़ी बकते हैं? हाँ। तो उसने तुमन करिया, मस्त पढ़िया पेपर में, हाँ। फर्स्ट नंबर, हाँ, अउ हाँ। बाप के नाम ला रोशन करिया। हाँ। तुमन बर KTM ली तल कार हायाबुसा। लेकिन हो, मोरो बर एको ठा कुछ ले दहा ना, माल साल सेटिंग कर दहा। सब क्या देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ। तुहला कहा तो मस्त बढ़िया माल दिलवा दहा। हाँ, त चश्मा ला मोला देवा, मैं हीरो बना त तुहर जवानी चल दे। हाँ? मैं पहिरिहा त डायलॉग मार, ना, ना। सर, सर, चिंता नहीं करना। ये बड़ी अच्छी बात है। बस, तोर मैं बात से बहुत ज्यादा खुश हो गए हैं। हाँ, तोला का चाहिए, आईफोन चाहिए ना? हाँ। ले चल, आईफोन दिलाहाँ, चला। चल, तोला आईफोन दिलाहाँ, चल। चल बेटा, चल, आईफोन दिलाहाँ तोला। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?